कुजा, अम्मा, ते कुजा हरस, अम्मा, मैं तोला घर में नैहर करे, मोला माँ कसम बेटी। तो बोले कि कुजा, मोर असन अपने पापा अपने ला कोई का गोबर पानी में डूब के मर जाना चाहिए कुजा। अम्मा, ते माला मार कहूँ तो अउ का कहूँ? आज मैं तोर पूजा के शक्ति अउ भक्ति मैं समझ नहीं पाए हँव पूजा। मैं तोला घर ले बेघर कर देंव बेटी। चुप हो जा माँ, झन रो माँ। मोर किस्मत में लिखाय रहिथे, मोर साथ वइसने होइस माँ। अउ मैं कोनो पिछले जनम में गलती करे हँव ना माँ, ते जनम में वो गलती के सजा मिलही माँ। अउ चुप हो जा माँ, झन रो माँ। चुप हो जा माँ। कइसे मयारू मोर पूजा, बेटी मयारू। चुप हो जा माँ। मोर पूजा, बेटी ओ, धन पूजा, बेटी ओ, बेटी मयारू मोर पूजा, बेटी मयारू। चल माँ, मोर संग घर चल माँ। कौन सी घर कथस बेटी? मोर कहाँ के घर दुआर बेटी, मोर घर दुआर पूजा। बाबा घर हे तो माँ, तो मैं तुमन ला ना उहिचे लेके जाहूँ कथों माँ। मोला पूछता तो पूजा तोर बाबूजी ला घर में खत्म। अरे चल ना बाबूजी, घर पे चलो ना। सही तो कहत हस, कहाँ दर दर के ठोकर खात रहूं। अब काकरो आसरा, काकरो सैया में आवे, चल विधान जाके ओकरे पीठ में रहो। चल माँ। दाई ददा हे सरग बरोबर, हवे दरबार। दाई ददा हे सरग माँ, करू के ना, मैं अंदर से ले आत हूँ। ले कोतवाली! ए, का होगे वो? कहाँ हस वो? अरे, तो बैठे हो। बैठ, आधा साले पल्ला सला बैठे के मारे थर्रा गेंव मैं। आई बाबा। वो बड़े भाई घर ला सला बैठ। आई बाबा। वाह, आगे पूजा। हाँ बाबा, प्रसाद बाबा। दे बेटी, दे। अरे आओ, आप पूजा आगे हो। खुशी रहो। आई, पूजा करके आगे पूजा। आओ दाई, ये प्रसाद दाई। ना तो लल्ला बा, ना तो प्रसाद हो। दे, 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 दे। कोतवाली, हाथ ला धर, वो हाथ ला धर, धर दे। खा। अबड़ी बता के, लइका खवा तेला अपने कप ले खा दी। एकर खवई के मार में हलाकान हो गे वो दाई। आय? सेमी में मैनी बैठे बादर के मार के राख ला घेर रखे रहा, एक ठो राख ला खा डरे। कोयला ले टिपर खा डरे। मैं कुदारी बाजार खोजत हों, खा डरे कथे। कइसे कबे कोतवाल, अब्बड़ खाल भाती मोला तो। गौकी। बने हे, ये धरो। ए, बने पा, तेल फूल चुपर में ठंडा के दिन, सरसों तेल में सही में। कोतवाल। काहे हो? कइसे मोला लइका खेले असन लगथे हो? लइका खेलत हे? हाँ। कहाँ हो? अरे, अरे, काहे हो? अरे, ए कोतवाली। ए, का होगे? मोला पापा केहे कहना था। तारो। कोनो, कोनो। अरे, अभी ले कइसे कही तो? हैं? अरे, दिन बादर हई, त कहीं कोतवाल। दिन मानो? अरे, का? तो या तो बिहनिया होगे कहे कनो। अरे, वइसा नहीं कहा वो। अच्छा, दिन बादर पुरही त? अरे, का? ले चल, एक दिन पापा कहेगा, तेरे को मम्मी कहेगा। का कोतवाल? चल। कोतवाली। अई, का होगे कोतवाल? सुन तो। अई, का होगे? हमर घर आज कइसे गरू गरू असन लगथे? अई, महूँ आज जब जान के मंदिर डहन ले आहा ना, तो महूँ गरू गरू असन लगथे कोतवाल। ए कोतवाली। अई, का होगे? सियानन मन कथे। हाँ। लइकोरी ह कोनो एती ओती घूमे ले काट पलिक जाथे कथे ना। अई हाँ कोतवाल। तेकर संग कभू कभू बहिरी हवा ह संग धर के आ जाथे। अई हाँ, महूँ ह सुने हों कोतवाल। वइसने होही का? अई महूँ ला तो वइसने लगथे। ए, चिंता मत कर। हाँ। थोड़ा बहुत जंतरू मंतरू भंडारपुर भोथली डोंगरगढ़ महूँ लाथे। तहूँ लाथे कोतवाल। आओ, मैं अभी भभूत मार के देखथों, अगर पूजा ये दे अंदिर मंदिर आज जात रहिथे, हाँ। एती ओती, अउ वइसने बहिरी हवा होही ना, मोला पता चल जाही। जल्दी आबे कोतवाल। या, अहाते का हे रे? यहाँ दू ठन, हाँ? एक, दो, तीन। एक, दो, तीन। ये कोतवाली। ए, का होगे कोतवाल? आ तो, आ तो। ए, का होगे? टूरी पगली होगे पूजा। ए, कइसे पगली होगे? बिल्कुल पगली होगे बा। ए, कइसे पगली होगे हो? ओकर लइका अभी नानचुक हे। ए, हाँ कोतवाल। तेकर बाबा ह बड़े बड़े पुतरी ला हे। अई, पुतरी ला हे? त एक ठन ह पुतरी हे, अउ एक ठन ह पुतरा हे। अई, पूजा लइका के मया म ला हे कोतवाल। लइका के मया म ला हे, हाँ। लइका ह नानचुक हे। अब मैं तोला ये कथों, तोला बता हे? अई, मोला नइ बता हे कोतवाल। तोला नइ बता हे ना, महूँ ल नइ बता हे। हमन माँ बाप बरोबर ओला रखे हन। अई हाँ, वो। हमर बेटी बरोबर हवे कहत हन। अई हाँ, कोतवाल। अउ इहाँ बनी भूती करके दू पइसा सकेले रिहिसे। हाँ। ओतिक जर पुतरी के रुपया के ना कतिक के। तेला उधार के रहत एक भाग हमन ला पूछ तो लेतिस। अई हाँ, दई नइ पूछिस। बला बलात हे डहन। ए पूजा, ए पूजा। अई का होगे दाई? अई एक कोतवाल बलात या। काय बाबा? कस रे लइका, मैं तोला केथों। ये लइका ह तोर अभी एक हाथ हे। तेकर बाबा ह चार चार हाथ के दू दू ठन पुतरी ला ले हन। कहाँ ला बाबा? मैं नइ ला हों। त वो काय परसी म हावे ते बोलो? अई ओमन ला कथस बाबा? हाँ? अई ओमन तो मोर माँ अउ बाबूजी हरे बाबा। तोर माँ अउ बाबू के मोर नइ समझ आत हे। अई मोर सास ससुर गा। तोर सास अउ ससुर हे? हाँ बाबा। हाँ कहे के। त तोला कहाँ मिल गे मन? अई मंदिर में बइठे रिहिस बाबा, त चलो इसे कहिके लाओं बाबा। मंदिर में? हाँ बाबा। तोला बने होय रहितिस। तोर ससुर ला ला लेतेस, अउ उही माता जी के मंदिर में तोर सास ला पूजबन दे देतेस। बाबा, मैं नइ कर सकों बाबा, असन। नइ दे सकों कथस, सुरता भुला गे। तोला कतिक मारे पीटे हे, कतिक दुख दर्द दे हे। यहाँ तक के बाल बच्चा खातिर 10-10 हजार रुपया के तोर पर इल्जाम लगा के तोर घर ले निकाल दे। अउ ते ओमन ला धर के ला ले। देखत हे बाबा, ओमन ह मोर संग करिस ते करिस, अउ मैं कोनो ओकर मन संग करतेंव, ते दाई मन बइठे, अउ आदि बाबा मन बइठे, अउ चार समाज मन बइठे बाबा, त ओमन ह मोर बारे में का सोचही बाबा? वाह पूजा वाह। मैं समझ गेंव बेटी, मैं समझ गेंव। तोरे असन ला संस्कारी बहू कथे। वास्तविकता में तोर में संस्कार भरे हे। अरे धन्य हे तोर माँ बाप, जे तोला अतिक सुघर संस्कार दिस। अरे दुख तकलीफ ला ते पास, पर भी अपन सास ससुर ला माँ बाप समझे। अउ अपन अंगना तक कहाँ ढुकत ही के घर तक लागे। मैं तो कथों, हर नारी ला, हर बहू ला, हर बेटी ला, सास ला माँ अउ ससुर ला बाप समझ के अगर चलहू, अउ बहू ला बेटी समझ के चलहू, ते काकरो घर एती ओती नइ होय। मैं समझ गेंव पूजा, पर सुनत हस पूजा, ए ह तो ला ले, मैं एक